नमस्कार प्रणाम। आप सब कैसन बानी? आशा करतनी कि आप सब बहुत अच्छा बानी। और रउआ लोग से एगो उम्मीद बा कि रउआ लोग हमार चैनलवा सब्सक्राइब नहीं कइले तो सब्सक्राइब कर दी, प्यारे से लाइक कर दी आ कमेंट एगो कर दी कि वीडियो कहाँ से देखो तनी आ का नाम हो कि रउआ लोग के पर्सनल बात ई बताओ तनी। मतलब काल जी पर हम बहुत माने माने बहुत भरोसा करेनी, लेकिन उहे लोग धोखा देला। भगवान, हे भगवान, जे न इंसानियत के भूले न ओकरा के मदद करे आ करे के चाही, ठीक बा। तो हमारी बुझौए न कि अब तो हमार माने पैसवा डूब जाई, लेकिन डूबुए ना, हमार कारवा हो गया। बड़ा खुशी से हमी मतलब 5,000 रुपया फालतू मतलब खर्च करूँ खुशी में, माने 50,000 बचुए तो 50,000 बचले के मतलब नु बहुत बा हमरा खातिर। तो 5,000 रुपया नु जो खुशी से खियवी सबके देहमी, ठीक बा। हो गए।